जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो अभी मैं रुके हूँ अपन मायके में। कल रहिस हे छट्ठी 26 जनवरी के, आज 27 जनवरी हरे। तो मम्मी और रिया के पापा चले गे घर, आज सुबह गिस हे। और मैं और रिया रुके हन अभी, 2 दिन रुकबो, ओकर बाद जाबो संगवारी हो। आप मन हमेशा कमेंट करथो कि दीदी ते अपन मम्मी के यहाँ नहीं रुकस, अपन मम्मी पापा ल समय नहीं देस कहिके, तो इस बार रुके हूँ मैं यहाँ। तो रुक के जाहूँ। अउ काम भी बहुत रहिथे ना, अगर कुछ फंक्शन वगैरह होथे तो समेटे ल भी लगथे। तीनों झन समेटत हन, मैं, मम्मा, जागृति, है ना। अब बाबू रोवत तेखर आवाज आत होही आप मन ला, चलो दिखात हूँ। बिटुली, ए बेटू, क्या करना है बेटू? ताई ताई कराएगा बेटा, ताई ताई कराएगा बाबू, बाबू, ताई ताई कराएगा बाबू, सेकू सेकू कराएगा। हाँ, हो, बोलो तो, हो। सेकू सेकू कराएगा क्या बेटू? सेकू सेकू कराएगा बच्चा? हो, हो। बुआ लोग घूमू से आ गए, आ गए। सेकू सेकू कराने के लिए उठ गए बाबू। उठ गया बाबू तो। ये देखो दीदी, दीदी, क्या अच्छा लग रहा है दीदी को? रोना चालू हो गया। अभी पिया है ना बेटू। मम्मा बने के बाद ना संगवारी हो, रूम के हालत कुछ ऐसे रहिथे, देख सकत हो आप। जेन जेन नया न्यू मम्मी बने हो ना, सब के हाल ये होही। और जागृति आज एकदम सुंदर दिखत हे, है ना? कमेंट करके बताओ। मैं सयानी हूँ। तो वो बने दिखत हे ना बाबू, उठ गया। चलो पाएंगे। मोक्ष के दादी ओला कैसे खेलाथे दिखात हँव संगवारी हो। इसका फेस भी दिखा दो। हाँ, हमर सोना बेटा, सोना बेटा, हाँ। अरे झुन्ना झुलथे रिया दीदी, हमर बाबू झुन्ना झुलथे दीदी। अभी सेकाई करे के समय हो गए। नहीं रो, बुआ के बता दे बेटा, हमर बाबू नहीं रोवे बुआ। सुबह कना संगवारी हो घर इतना अस्त व्यस्त दिखत हे, बाप रे, पूरा सोफा वोफा सब इधर उधर, अभी पूरा सेट हो गए हवे, अच्छा दिखत अब। अब बुआ करी सेट ला, दादी लइका पाइसे, मम्मी ह खाना बनाइसे, हाँ, बाबू खाइसे। खाइसे, गुप गुप दाल भात। दीदी खाइसे, अब बाबू सुसु पॉटी करे काम करत ना बाबू। दीदी भी खाइसे भातू दाल। और छोटा बाबू दूध पिया है। और रिया दीदी भी दूध पिया है, दूध पिया ना, मेरे को पता है। तो भिंडी कामा हे भाई जान? भिंडी तो हाँ, छोटे हो गए जात रहिस ना हमरो। अब बड़े है, इतना बड़े हो गए कि दोनों तरफ के जरूरत ही नहीं है फ्रिज की। क्या बेटा? दो चुटकी दूध नहीं, हल्दी। दो चुटकी दूध में एक गिलास हल्दी, ये अच्छा है, नाइस जोक। संगवारी हो, ये देखो, सही में दाई, बाबू बने चुप हो गए। हाँ। नहीं, त मैं रूम में गेंव ना, तो उठ गे रहिस, खेलत रहिस। तभे त मैं बोले धरे हूँ ना बाबू। मैं आई तो उठ गया था बाबू। और मैं जैसे कि आके देखी तो बस उठा था। ये सो के उठे ना बाबू, तो ओकर चेहरा एकदम ये दिखत हे। फेस करके कैसे सो गया? संगवारी हो, हमन ह ना दादी घर गे रहेन, अउ थोड़ा सा बड़ी मम्मी घर भी गे रहेन, साड़ी वाड़ी दे बर। छोटा बाबू अभी बहुत दूध पिया। अच्छा, ठीक सेती। अब बैठ के आज हम रुके हन, त ऐसे करके ना बैठे तक गे रहेन दादी यहाँ, बड़ी मम्मी यहाँ, मोर सहेली यहाँ। तो मन तो चल दे अपन घर, अउ अच्छा लगिस मस्त, सहेली मन से मुलाकात होइस हे। अउ 26 जनवरी के कार्यक्रम में ना शादी के बाद देखे हँव पहली बार, तो बहुत अच्छा लगिस, अपन टीचर मन से मिले हँव कल 26 तारीख के। संगवारी हो, बाबू खेलत हे अभी ना बाबू, बाबू रे, ए लल्ला, ए उबड़ी होही, जल्दी दे के दे दे, तिरछा होगे ना, एकदम जल्दी उबड़ी होही। टीका लगा गया है, टीका लगा है बाबू के में, महाराज जी लगा दी ना। रे बाबू बोल, हो बाबू, बुआ के घर घूमो जाएगा? हटा ना, छोड़ ना, छोड़ ना, छोड़ ना बेटा, छोड़ ना। बाबू, बुआ के घर घूमो जाएगा बेटू, घूमो जाएगा लल्ला, बोलो, घूमो जाएगा बेटू ले, बोलो, हओ, हओ, जाऊंगा बुआ, हओ। टीका लग गया देख तेरा, ये दे, ये दे, टीका बाबू के लग गया दे। ब्लश लगा लिया बाबू। है बाबू, मेकअप कर लेगा, मेकअप कर लेगा दीदी के जैसे। बड़ा होने के बाद फ्रॉक पहनेगा बाबू, फ्रॉक पहनेगा, लड़की बनेगा। लड़की बनेगा क्या बाबू ले? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गुड इवनिंग। तो जात हूँ संगवारी हो घर मायके में, 4-5 दिन रहे हूँ। इस बार मैं काम होए के बाद फर्स्ट टाइम रुके हूँ, है ना, माँ के हेल्प करूँ करके। वो आप मन भी कमेंट करो कि दीदी ते अपन मायके में नहीं रुकस का, समय नहीं देवस का, इसीलिए तो ये बार रुके हूँ संगवारी हो। और जागृति भी चले गए अपन मायके आराम करे बर, और महू जात हूँ अपन ससुराल। तो चलो फिर व्लॉग में कंटिन्यू बने रहो आप मन ह। क्या हुआ बेटू? ससुराल नहीं, आप अपने नानी। अरे, ये मेरा मायका है और घर जाऊंगी, वो तो मेरा ससुराल है ना भाई। हाँ, वो ससुराल। तो हम तैयार वैयार हो गए, पैकिंग वगैरह सब हो चुके हैं। आपको नहीं पता था कि मैं कितने दिन के लिए आई? किसको? आई हूँ। मेरे को? नहीं। अच्छा, मैं, हाँ। चलो संगवारी हो, अभी बहुत दिन के लिए आई थी, बहुत दिन। उसके बाद रुक गए संगवारी हो अभी 4-5 दिन। अब घर जाबो, बाबू के भी स्कूल वगैरह है, 2 दिन, 3 दिन छुट्टी हो गए, सोम, मंगल, बुध, कल स्कूल जाही हो। संगवारी हो, पूरा पैकिंग वगैरह सब चीज हो चुके है। अब आप मन मैं अपन पापा से नहीं मिलवा हम, ये भी और सब सामान मन है ना अभी रखा है दे। ले कुछ बोलबे संगवारी वाला बोल। जय जोहार संगवारी हो। नाती चल दिस त घर सुन्ना लगत, नहीं कहा। बाबू चल दिस ना त सही बाबू चल दिस त घर एकदम सुन्ना लगत हे। अब बड़ी बाबू भी जावत हे। बड़ी बाबू तो तैयारी हो गई है। अरे चाचा मन आए हवे, अभी हिसाब किताब करत सब खाना उना बनैया के। त एक दादी आए हवे। चल हम मन चल देबो त हम अउ ज्यादा सुन्ना छोड़े ल जाए बर। जय जोहार संगवारी हो। अब माँ एती चाय बनावत हे। हैं? छोटे बाबू भी चल दे, बड़े बाबू भी जाही। बड़ी वाली बाबू भी जाने वाली है। घर में एक मने नहीं होवत यार। सही में तो एकदम सूना लगत है। काबर रोवत रहा? काम झरथे ना, बाबू हाँ, बाबू ये हाँ, लइका हाँ। अब घर तो जाएच ला पड़ही। अब ओहू ला मइके जाना जरूरी रहिस ना, आराम करे बर। गेच नहीं है। गेच नहीं है। तो सब ला अपन अपन लगे हुए हैं। चलो ठीक है, हो गए, निकाले बैग वैग ला। मोर बैग मन है घर मन में ना, मतलब अभी सामान। अच्छा, मोर बैग डला गए का गाड़ी में? ये दू ठन बैग ला डालना है। मइके आए के खुशी, अब जाए के दुख, घर जाए। अब दुख का संगवारी हो, जाए तो लगहीचे अपन ससुराल, अपन घर तो जाए लगहीचे। और मैं ना इस बार ज्यादा सामान लेके नहीं आया ना वैसे भी, और जो सामान लेके आए हूँ ना तेला मम्मी मन घर गिस ना तो दे दे रहे हूँ, ताकि थोड़ा हल्का होही करके पहिन डले हूँ तेन कपड़ा मन ला, तो ज्यादा बैग नहीं है। तो एक ठो बैग ही और एक ठो इधर से जाथे बैग। संगवारी हो तो माँ ल पूछथन, ए बार रुके हो, कैसे लगत हो ना? बता, कैसे लगत? अब खुश हस? बच्चे की तरह सब समझते हैं। ओखरे सेती मैं नहीं बनाव संगवारी हो, एकदम जल्दी इमोशनल हो जाथे ना माँ। तेखर सेती जागृति गिस त एक बार एक परत के अउ रो डाली है, बाबू जावत ही के। अब मैं जाऊँ त रोही। पिक्चर में रो वाला एक्टिंग होई, बता। तभे ना मैं बनाव नहीं, इमोशनल हो जाथे। मैं ना अपन माँ से रील बनाव ना व्लॉग ज्यादा बनाए के कोशिश नहीं करूँ एकदम ना। ओकर एदहीच में रहिथे आंसू ह। पानी पीथे ना तेने आंसू ह। तेखर सेती मैं व्लॉग व्लॉग ज्यादा शूट नहीं करूँ। चलो ठीक है, मैं पहुँच के मिलता हूँ वापस, है ना? का कहेस रे? चुप रह बेचारी। अपन नाती नतनीन बर सब ला लगथे। अपन नाती नतनीन बर बेचारे ह। त? अबे दे नतनीन हो जाथे। अब्बड़ दिन रुक गए ना, त एकदम ये लगा दो। तभे मैं नहीं रुका ज्यादा, मोह माया में फंसा भी नहीं ना। अरे रोथे ना माँ, तेकर से किया। चल। चलो। चल। चल आओ। देख ले लागे। जा रही है बाबू? हाँ। अब कब आएगी और? बड़े होने के बाद मैं आऊंगी। बड़े होने के बाद मैं आऊंगी। जात हन संगवारी हो। अब पता नहीं कब आना होही त। अउ ये साल तो इतना वही होइस हे, चार पांच बार आए हो इस साल। काला भेरी बाबू के तऊ आहू। अब नहीं आना। पढ़ाई करता है या नहीं करता? करते हैं ना, होमवर्क मिलता है। चलो। मम्मा देखो, सामने बैठेंगे बाबू। कि गर्मी। चल बैठ। मम्मा, अपना मोबाइल। देख ना, मालूम। चलो, तुम। चल, जात हन। बाय बाय। अब आवे भैया। गेट ला बंद कर, कार के। बाय। हट दे बेटा। नहीं होय बंद ठीक से, ठीक से बंद नहीं होय। चल, हैं? नहीं लगी? हाँ। लगी। चलो, बाय। बाय। बाबू आबे, हाँ? हाँ। गर्मी छुट्टी में आबे बेटी, बाबू खिलाबे मुख से बाबू ला। ले आहू आए हो। हाँ। चल, बाय। हाँ, चल। कांच ला बंद कर बेटा। भाजी ल फ्रिज में कर देबे, जाहू त। कांच ला बंद कर बाबू। जात हँव बड़ी माँ, बाय। बाय। बाय बाय। चलो संगवारी हो, रास्ता में मिलबो आप मन से, है ना? ब्लॉग में कंटिन्यू करते हैं। भाई जावत हे छोड़े बर। रुकबे धन आबे री? रुक जाबे न त आज भर। जाथे छोड़ के आथे संगवारी हो, नहीं रुके हे। अभी ससुराल में रुकहूँ कहाथे इस बार। कैसा लग रहा है, जा रही है तो नानी घर से? कैसा लग रहा है? सूना सूना लग रहा था ना, बाबू चला गया था तो। वो अपनी नानी के घर गया है और रिया बेबी अपनी दादी के घर जा रही है। नानी के घर गई थी। नानी के घर से अपने दादी के घर, अपने घर जा रही है। चलो ठीक है संगवारी हो, मोर मम्मी है ना एकदम जल्दी इमोशनल हो जाथे ना, तेकर सेती मैं ज़्यादा ओकर सन ना ब्लॉग बनाऊँ ना रील्स बनाऊँ, लेकिन इस बार सोचे बनाऊँ कहिके बनाए हँव ना, तेनो पता नहीं अपलोड करे के मन लगही तो करहूँ, नहीं मन लगही तो नहीं करहूँ। इतना रोए, इतना रोए, हद से बाहर एकदम, मतलब ना यहाँ पास रहिथे आँख में आंसू माँ के, एकदम रो डालथे वो ह। अब मैं ह कइसनो करके कंट्रोल करके रख लेथों, अउ वो ह एकदम अनकंट्रोल हो जाथे दादा, रो डरथे, तेकर सेती मोर वीडियो वीडियो बनाए के मन नहीं लगे। ए बार चल जात हूँ, तेकर ब्लॉग बना लेथों यहाँ से वहाँ करके सोचे हूँ। तो रोइच नानी, कितना रोती है ना बाबू, दादी भी रो देती है वैसी, सब लोग रो देते हैं। अउ हमर मन से ज्यादा एकर मन के मया, एकर सेती अउ बाबू भी चल दिस, एहू बाबू एती आज आवत हे दे, त अउ एकदम अकेला चल गे हव त नहीं जाओ, ऐसे घर में भी बहुत सारा काम है ना, पूरा समेटे लगही अभी काम होए त, तेकर सेती नहीं जाओ बोलिस हे। चलो ठीक है संगवारी हो, 1 घंटा लगही हमला पहुँचत। पहुँच गेन संगवारी हो, शाम के 6 बज गे, 1 घंटा लगथे जावत आवत। रिया सो गे रहिस तेना उठ गे। अब आ गे बाबू, मत सो। आ गे हूँ संगवारी हो अपन घर, है ना? स्वागत में भी। तैयार हो खाओ। हाँ, तैयार हो खावस पहली बार ना। नहीं त कभी सो रहस, नहीं त कभी अउ कुछ काम करत रहस। अउ मम्मी है ए तरफ। ये दे, आ गे घर। कुछ बोलना चाहोगे? का बोलूं? यहाँ तो काम इतना ज्यादा बढ़ गए है। कहाँ ठीक है भाई बाबू? इतना काम बढ़ गए है पूरा एकदम ही। कटिंग कर, ओला कर, ओला कर। अभी ये उठे हैं। काला कटिंग करत रहे। चलो संगवारी हो, आगे संगवारी हो, बाबू आवत हे। चलो दादी दादा, दादी पापा के जय करो। हाँ? कौन गांव से आई है? चला, है ना? कैसे कर रही है? आओ, आओ। जल्दी आओ, जाओ। चलो, आना। संगवारी हो, आए हमन ला 1 घंटा से ज्यादा हो गे, अउ अभी जात हे टिंकू घर छोड़ के। पहुंच गए, फोन लगाबे। कितने दिन में आए? अभी मिलत बाबू है। ये पकड़ ना, ये पैसा दे, हम नहीं पकड़ा बात है। आजकल लोग काकरो पैसा नहीं पकड़े। कितना दिन रही बाबू गाँव में? 4 दिन कि 5 दिन? चल संगवारी। 6 दिन? चल भाई, आज के वीडियो यहीं तक रख।